तो वो झूला पर ख्याल करी कजरी है जवना के अपने समय झूला भी कहिले। दो तरह के झूला होला, एगो न्यायपालिका केहू के फांसी देला वो में झूला झूलावल जाला, आ एगो सावन में झूला लागेला भगवान कृष्ण के, रुक्मिणी के, भोलानाथ के, सब देव के। यही से एक कजरी के नाम रखल बा व्यंग। रौरा अभी है देखे के बा यही कौन झूला हो, ऑपरेशन सिंदूर के झूला हो। झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी, झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी, झूला ओ झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी। पाक आतंकी झूला पाक आतंकी झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी, झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी। भैया जल सेना, थल सेना और नभ सेना कैसे झूला लगौले। जल थल नभ लोग झूला लगावल, जल थल नभ लोग झूला लगावल, नौ गो आतंकी अड्डा झूलावल, नौ गो आतंकी अड्डा झूलावल, झूलले आतंकी ना राम झूलले आतंकी ना, खोजे ओ खोजे सुंदर बहादुर पूरे झूलले आतंकी ना, खोजे सुंदर बहादुर पूरे झूलले पाक आतंकी। आगे सुनी। झूलते झूलते अपने परईले, झूलते झूलते एकरा ना हो व्यंग कजरी। झूलते झूलते अपने परईले, 11 सैनिक बेसल गईले, 11 सैनिक वेसल गईले, सिंधक पानी ना राम सिंध
धक पानी न पानी गगन में जाके सुखले पानी कैसे मिली भरपूर वो झूला ऑपरेशन सिंदूर झूलने पा गया आगे देखिए असली झूला ब्रह्मोस झूलावलसी असली झूला ब्रह्मोस झूलावलसी गनय आकाश गगने में उड़ावलसी गनय आकाश गनय आकाश गगने में उड़ावलसी ऐसा 400 ना राम एस 400 ना चक्कर 400 के देखी के भगले काश्मीर भगले काश्मीर से दूर राम काश्मीर से दूर झूला झूला ऑपरेशन सिंदूर झूलने पा गया डीजीएमओ जे अपना सेना के हेड होला ओकरा कॉल जाला बाकी डीजीएमओ भारत का डीजीएमओ का फोन पे ले डरे ये रोक दे अब पाकी डीजी एमो देखले पाकी डीजी एमो देखले राख बनत पाकिस्तान निरखले राख बनत पाकिस्तान निरखले हिंद बंद कर सिंदूर राम ऑपरेशन सिंदूर विजय भारत के ट्रेलर आगे सिंदली विजय भारत के ट्रेलर आगे सिंदली आगे चीन मिली भरपूर अंत में कभी कहता जनरल मुनीर बख्तर धैले
जनरल मुनीर बख्तर धैले शाहबाज कहवा दलू कैले शाहबाज कहवा दलू कैले अजहर हाफिजन राम अजहर हाफिजन विजय सगरो आतंकी झूली है विजय सगरो आतंकी झूली है पाकिस्तानी क्रूर हो पाकिस्तानी क्रूर झूला झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी राम पाक आतंकी झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी झूला ऑपरेशन सिंदूर झूलले पाक आतंकी